जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग में नीरज। अउ अभी के खबर निकल के आगू आए हे जांजगीर चांपा जिला ले, जिहां प्लांट के द्वारा राखड़ ला खुल्ला जगह म फेंक दिए गए हे। बता दन के ऐसे जगह म फेंके गए हे नहाए अउ पिए के पानी, जेमा ले लोगन मन के निस्तारी के सुविधा रहिस हे, ओही म राखड़ ला डंप कर दिए गए हे। आप मन ला पूरा मामला बताथन। जांजगीर चांपा क्षेत्र के मड़वा प्लांट प्रबंधन के बड़का लापरवाही आगू आए हे। आम लोगन मन के नहाए अउ पिए के पानी निस्तारी के जो व्यवस्था रहिथे, ओमा केमिकल ला डाल दिए गए हे अउ उहाँ के जो आम लोगन हे, ओमन ला निस्तारी के समस्या के सामना करे ल पड़त हे। मड़वा प्लांट प्रबंधन के बड़का लापरवाही अउ ग्रामीण भुगतत हे। प्लांट के जो निकलैया राखड़ हे, ओला निस्तारी नाला म डाल दिए गए हे। आप मन ला जांजगीर चांपा क्षेत्र के चौतरिया नाला के पूरा मामला बतात हन। लगातार आम लोगन प्रदूषण ले त्रस्त हे। उहें प्लांट प्रबंधन द्वारा राखड़ ला कोनो भी जगह लापरवाही पूर्वक फेंक दिए जाथे, जेखर ले आम लोगन ला ज्यादा परेशानी होवत हे। खबर म ज्यादा जानकारी बर हमर संग विशेष संवाददाता हमर राम नगरची जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। राम जी, प्लांट के लापरवाही देखे ला मिलत हे, कहाँ के मामला हे पूरा, का कुछ जानकारी हे आप मन के पास? बिल्कुल सर, मैं आप मन ला बता देना पूरा मामला जिला के बेलदौदा विकासखंड के अंतर्गत ग्राम पंचायत में जो अटल बिहारी ताप विद्युत गृह जो बने हुए हैं, पूरा यहाँ की सबसे बड़ी समस्या ये है सर कि यहाँ राखड़ निकलना है। पास एक ठो डैम बनाए गए, राखड़ डैम, जहाँ ये पानी ला वापस भेजना है, लेकिन प्लांट प्रबंधन की लापरवाही की वजह से ये जो पानी है तो ये बगल में जो चौतरिया नाला जो बही, वहाँ पानी ला बहाए जात हे। एक सबसे ज्यादा समस्या नाला के बगल में रहने वाला लोगन मन ला होवत हे, काबर कि हाँ, लोगन मन यही पानी ला पिए बर अपन पूरा उपयोग करथे। कुल मिला के कहा जाए तो यहाँ के लोग अब सबसे बड़े सवाल सर कि हमर न्यूज़ 36 के माध्यम बर हमन प्रमुखता से प्रसारित करे रहेन, तब प्लांट प्रबंधन राखड़ ला जो हटाए के कार्रवाई ला करे जावत हे जेसीबी के माध्यम से, लेकिन जेसीबी के माध्यम से जो राखड़ ला हटाए जावत हे, वो पानी के बगल में ही जावत हे। अब कहीं ना कहीं फिर से जब बरसात आही या फिर पानी के बहाव हर तेज होही, तो फिर कुल मिला के ये नाला में फिर से, तो यहाँ के जो स्पष्ट कहना है कि यहाँ जो पानी है, जेला हमन भी पीथन, वो मवेशी भी पीथे, कई ऐसे हैं सर, जेमन अभी तक मौत के घाट उतर चुके हैं। ज्यादा जानकारी बर हमन के संग में जो ग्रामीण मन है, मन से ही करथन कि कैसे समस्या के सामना करने पड़थे हमन ला। जी बाबा, का नाम है तोर? जी बताबे, अभी ये तुमन के घर वहाँ राखड़ लगातार निकलथे, कतना समस्या होथे आप मन ला? बहुत समस्या, बहुत दुख। कब ले होत हे ये समस्या? ये हर ना, पूरा हटी तहाँ शुरू। एकर बारे में आप मन कभू शिकायत करे रहा? हाँ, शिकायत का जान पौधो कर रहे हैं, शिकायत रहा तो कोई नहीं सुनी, अबे नहीं करी। आज आ है जेसीबी राखड़ ला साफ करत हे, तो का लगथे वो बगल में उठाथे तब फिर से बहुत कोई काम के नहीं है। ये सबका अभी पानी गिरी तो अभी पटा दी। कुल मिला के तो सब वाला गाँव वाला मन ला झुनझुना पकड़ा होथे। तो एमा ना गरुआ नहाथे, सब गरुआ मन मरी बिच्छल में। का करत? बता दो, यहाँ के ग्रामीण मन से जब हमन बात करें तो एकर स्पष्ट कहना कि ये जो पानी ला पी करके मवेशी मन मरथे करके, और ये जो अभी कार्रवाई करे जावत प्रबंधन के द्वारा, वो ग्रामीण मन पूरा नाखुश है सर। काबर कि ये मन के हमेशा के आदत हो गए, जो कोई समाचार की जाथे, ये मन के आँखी हर खुले, बाकी समय प्लांट प्रबंधन आँखी ला मूंद करके बैठे रथे। जी राम जी, प्लांट प्रबंधक लंग आप मन बात करे कोशिश करे हो, कुछ जानकारी ले कोशिश करे हो, बताए हो समस्या ला आम लोगन के, तो उनकर का कुछ कहना है, कौन तरह के रिस्पांस देखे बर मिलत है, उनकर का कुछ कहना है? पहले जब हम प्रबंधन ला बात करें, उनकर कहना है कि जे नाला में हमन ला राखड़ डंप है, वो नाला के जो पाइप जो गए है, वो कुछ जगह ले फट गए हे, जेकर वजह से हमन ला मजबूरी में ए मेर ले भेजना पड़त हे करके। लेकिन अभी जब न्यूज़ 36 के टीम आइस हे, ओकर बाद यहाँ के प्लांट प्रबंधन ला हमर द्वारा फोन लगा कोशिश करे जात हे, लेकिन प्लांट प्रबंधन के द्वारा कोनो जवाबे नहीं दिए जात हे, फोन रिसीव नहीं किए जात हे हमन के। जी राम जी, जगह के बात करबो अगर, कतेक एरिया म ओमन राखड़ ला डंप करे हे, अउ एखर अलावा अउ कोन कोन जगह डंप करत हे मन हा? कहना चाहत हूँ, यहाँ जो शासन के नियम के अनुसार प्लांट ला एक जगह पाली गांव है, वहाँ ये मन ला राखड़ ला डंप करना है, लेकिन ये जो नाला अंदर पानी जो केमिकल युक्त बहाई, तो कहीं ना कहीं सर जो जेसीबी है ओला निकालत हे तो पूरा ऐसे लगत हे जैसे कि यहाँ पूरा माल ला करके फिर से नहर के किनारे में डालत हे, ऐसे के पूरी स्थिति है। 3 से 4 फीट तक पूरा नहर में पूरा जो राखड़ पटाए हुए है अभी। जी राम जी, तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। त ए रिहिसे जांजगीर क्षेत्र के खबर, जिहां मड़वा प्लांट के द्वारा जो राखड़ निकलथे प्लांट म ले, ओला जांजगीर चांपा क्षेत्र के गांव म नाला म ही फेंक दिए गए हे। अब देखे वाला बात होही के खबर चले के बाद प्रशासन द्वारा का कुछ कार्रवाई करे जाथे। बेरा हे ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।